हाय दोस्तों, नमस्कार। मैं रागिनी विश्वकर्मा रवा लोग के गोर छू के नमस्कार बा। और मैं रागिनी विश्वकर्मा बानी। अरे दादा, हिंदी भोजपुरी दोनों। और खूब सारा प्यार दी, आशीर्वाद दी। लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करना मत भूलत जा। और खूब सारा प्यार दी, आशीर्वाद दी। नमस्कार, प्रणाम। आप सब भोजपुरिया श्रोता समाज के पाँव छू के प्रणाम करतानी और बताओ वाला बानी कि बहुत ही सुंदर सुंदर गीत कौना चैनल से रिलीज भइल बा हमार और रागिनी विश्वकर्मा जी के। तो पहला नंबर पे हम सुनावे जात बानी आपके बहुत ही सुंदर गीत दिव्यांजलि म्यूजिक से, मोर बलमुआ नु हो है न नदिया लड़े दिनवा रात। देखी असुर जीता बोले ले अम्मा जी बरी आवे है ना नदिया नु हो सैया लड़े दिनवा रात। तो आप सब अबे सुननी हो बहुत ही सुंदर गीत मोर बलमुआ नु हो लड़े दिनवा रात। एके पूरा गाना के सुने खातिर दिव्यांजलि म्यूजिक पर आप लोग जाई। डिस्क्रिप्शन में पहले नंबर पर हम लिंक डालत बानी, तो वह लोग ढेर सारा प्यार दुलार दी। आ गए दूसरे नंबर पर गाना, बहुत ही सुंदर गीत चढ़ल जवानी रसगुल्ला। सुनील यादव सुरीला और रागिनी विश्वकर्मा की आवाज में बहुत ही सुंदर गीत चढ़ल जवानी रसगुल्ला क्राउन म्यूजिक भोजपुरी से आ चुकल बा, जौना के हम लिंक 2 नंबर पे डिस्क्रिप्शन में डालत बानी। आप लोगों से विनती बा कि एक बार गाना के जरूर सुनी, अपन प्यार दुलार भरपूर दी जा और कमेंट करके जरूर बताई जा कि गाना कैसन लागल। तीसरे नंबर पे बहुत ही सुंदर गीत अनुराग इंटरटेनमेंट से सिंगर रागिनी विश्वकर्मा जी के गौने के दुल्हन। ये पूरा गाना आपके सुने के मिली अनुराग इंटरटेनमेंट पर, और जो न कि हम लिंक चैनल के डिस्क्रिप्शन में तीसरे नंबर पर डालत बानी। तो आप लोग ये गाना के सुनी जा, अपन ढेर सारा प्यार दुलार दी जा। नहीं न बेली हाय गवने के कनिया कैसे करी पिया जिस बात हो। अब चौथे नंबर पे आ गई बहुत ही सुंदर गीत हमार गावल गाना बा, जोन के अभी नया चैनल बा। तो आप लोग प्यार आशीर्वाद सपोर्ट करी जा। और ई गाना के नाम बा निक लागे टिकुलिया आजमगढ़ के, हमरा ई जिला पे बा। लालगंज पलहना देवगांव देखब राजा, रानी की सराय में समोसा खाई ताजा। घूमब तोहरा साथे बुलेट चढ़ी के, निकल लागे बजरिया आजमगढ़ के, निकल लागे बजरिया आजमगढ़ के। प्यार दुलार दी। इस चैनल के नाम बा सखी म्यूजिक देसी चैनल पे। ये अभी पहला गाना छूटल बा हमार निक लागे टिकुलिया आजमगढ़ के। तो ढेर सारा प्यार दुलार दी जा। वाले समय में गाना जितना भी हमारा होता, हम यूट्यूब के माध्यम से अपने चैनल के माध्यम से एक बार आप लोगों के बताई। तो ढेर सारा प्यार दुलार दी जा, जिससे आप लोगों के प्यार दुलार हमेशा हमनी के मिला ला। उहे उम्मीद लेके आयल बानी कि आप लोगों के प्यार दुलार मिलत रही। तो जितना भी गाना रिलीज भइल बा सब गाना के अपन प्यार दुलार दी जा। और कोनो गलती होखी तो क्षमा चाहतानी। मिलतानी अगला गाना में, अगले गाने के साथ कुछ नया धमाका लेके। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम।